मूंखे वटि चूड़ियूं। तुंहिंजी चाहत खे मां पेरनि सां ठोकर थी हणां। तोखे चूड़ियूं न आहिनि पाणियूं त न पाए, ईअं त न ॻाल्हाए। हलिया हलिया मुझी जिंदड़ी हलिया ओए काडे वईया मां रोड ते बापिया पियो पेर हलिया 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 मुझी दिलड़ी हलिया मुझी दिलड़ी फकीर शबल तो बड़ा गया लगा पिया हो। फकीर शबल भेयो सेठी खबर पई तू बीमार थी पियो खेलता है छॾे यार इन गरीब बुधा कुछ थियो छा खबर त पए सिर चमाटे एड़ी शिकल कयो तो ही दवा खाई थी तुम ताकत जी हाल हीणा थी यार यार दवा ताकत जी हाँ ताकत जी दवा हकीम ॾिनी शादी पियो कया फकीराड़ीअ सां दवा वरितमि हकीम खां रीफेशन थी वियो अलाए रिएक्शन थी वियो अलाए छा कोठींदा आहिनि यार मारे त खुदा जी पवई भलो थियो गुलूअ जो जेको डॉक्टर खे वठी मुंहिंजो इलाज कराए आयो भई पी पुट एड़ा जो सुकल वांगुर टंगियल हुई मां सम्झो त फकीराड़ी मता इहे सम्झे कोई न फकीराड़ी नालो न उठ जाए पुटे पुटे आलू पाछे जो जाए डेडर मोहनरा ही आयो मूंखे सम्झा मां चरियो या पागल बूथ पाजो डोके साटरी बूथो वरी आयो आहे मूंखे सम्झा पंहिंजो बूथ ॾिस ॼण स्कूल में घंटो टंगियो पियो आहे चिबिरो हलार पुट वॾे दिलदार सां दुश्मनी अटकाए तो पंहिंजे लाइ देर पिरायो चाचा मुराद तू गरीब ऐं मिसकीन माण्हू ही उनजे करे ई दिलदार जी दुश्मनी तोखे चपल जेॾी थी लॻे पर जेकॾहिं उन तोखे को बि नुक़सान ॾिनो न त उनजो नतीजो उनखे एॾो त भोगणो पवंदो जेको उनखे ज़िंदगी भर यादि रहंदो असांखे त वैसे हींअर जो मुंहुं थो आहे असां वञा कुझु आहे चाचा मुराद तूं सम्झी थो त ही ज़मानो उन्हनि जो आहे जिन जे हथनि में ॾाठ इन जे करे तव्हां पंहिंजी सॼी ज़िंदगी ख़ौफ़ में गुज़ारे छॾी हाणे वक़्तु उहो आहे जेको इज़त करे उनजी लख दफ़ा इज़त कजे न त पिणस जा बि रेस आहिनि दिलदार असांखे अन्न न आहे ॾींदो असां ज़मीन जो सीनो चीरे पेट गुज़र कंदा आहियूं पर असांखे वॾे लंगर खान जे करे दुश्मनी चाचा असां कंहिंसां बि ॾाढ मुड़सी न आहे कई पर जेको ॾाढ कंदो न उनखे बख़्श कोन कंदासीं सचनि माण्हुनि जी क़दुरु न आहे तुंहिंजी ग़ैरत जी सॼे मुल्क खे ख़बर आहे गुलू गुलू छाजो कोड़ा बाहर न निकिर जाए वडो गोड़ कयो अथई शमन इते छपियो वेठो हुजजा हा गुलू बाहर आए छा सेठे बाहर सट सटा लगी पई आहे सट सटा बाहर निकरण जो कम ना है चुप कई वेठो हुज गुलू मूंखे फकीरानी सां मिलणो आहे छा कयां अरे न वञ जा सेठ न वञ जा शमन सता संभिरो वेठो अथई छिले छॾी दुई पोइ छिलियल पटाणे जा बूट करे मुंहिंजा जो वेठो हुजे छा थो चवे इहे कीअं छिले छॾींदो
वो बुद्धो कोन थई त पाण में विढ़न बसान लतार जन बूढ़ा तो जीव सागी हालत थी नहीं समझी में एतरी मुंजी शमन सा हिताल काने मुंजी कुछ तो इज्जत कंदो वो के खणे कुटी बोले शिकार जा घर वो कटको हथ में कयो खई वच जाए हां ठयो ठयो कोन तो वना गुलू तुरी गाल खणी मन्या तो मुंजी गाल मोचड़ा मुंगा रिचारी मुंजी गाल न मनी सुन्याणी चाचा मुराद सारंग एक शरीफ छोकरो ऐं तोखे ख़बर आहे त मूंखां सवाइ हुन जो ॿियो केरु बि कोन्हे सारंग पंहिंजो बच्चो कोमल मुंहिंजी बि भेण सॼल आहे चाचा मुराद सारंग लाइ सिक जो भाकुर पाईंदे त मां सॼी उमिरि तुंहिंजो थोराइतो रहंदुसि मूंखे ख़बर तूं मूं मन लाइ को बि ग़लति फ़ैसिलो न त पोइ ठीकु आहे हिन फ़सल खां पोइ कोमल ऐं सारंग जी शादी कराईंदासीं तोखे मां इनकार कीअं थो करे सघां हरगिज़ नथो थी सघे मुंहिंजी इज़त जो जनाज़ो कढण वारी कोमल आहे इन रिश्ते में हलालत जो आहे ऐं हू तव्हांखे करे थो ॾेखारे इहो रिश्तो मां बि न थियण ॾींदुमि जेसि ताईं मां जहिड़ो आहियां हलाल मुंहिं मारे खां न मरंदो मरंदो ज़रूरु मरंदो हलाल मरंदो ये हलाल न मरंदो त मुराद ज़रूरु मरंदो ये मुराद न मौत त कोमल मरंदी इज़त जी मौत न पर बेगरत जी मौत मरंदी कदम सोचे समझी खणबो अॻियां हू बि हलाल आहे इहो रिश्तो मां थियण न ॾींदुमि भले सभु कुझु मुंहिंजो लुटिजी वञे पर ईअं कोन थींदो सिकंदर थारी छोकरी जे करे हलार मूंसां विड़ियो आहे पर मां पंहिंजी बेइज्जती जो बदिलो ज़रूरु वठंदुसि फैसलो तुंहिंजो न पर कोमल जो फैसलो थी वियो छा मतिलबु तुंहिंजो सिकंदर छा थो चवीं छा थो बकी मां बका नथो हलाल कोमल जो रिश्तो सारंग लाइ वतो आहे सिकंदर इहो छा थो चवीं मां सलाह ॾियां मस्त हाथी खे न छेड़जांइ मथां पंहिंजो मथो फाड़ाए छॾी जेको त इहो कमु हालार मूंखे ॾेखारण जे लाइ कयो आहे सिकंदर हालार हाणे मुंहिंजो भाउ न पर मुंहिंजो दुश्मन थियो आहे दुश्मन बस कर शादी जो इंतज़ार कर भई गॾिजी भत खाईंदासीं सिकंदर मूं वाइदो कयो आहे त कोमल खे ज़रूरु खणंदुमि वनवा मां ग़लती हूंदी तुंहिंजी मुंहिंजा दोस्त इहो त ॾिसणो आहे त हालार कीअं थो विढ़े भाउ सां ओ दिल में जा मालिक वो अल्लाह मुझे यार जी पारत थई यार जी पारत थई वो अल्लाह मुझे प्यार जी पारत थई ओ दिल में जा मालिक वो अल्लाह मुझे यार जी पारत थई यार जी पारत थई वो अल्लाह मुझे प्यार जी पारत थई दिल में जा मालिक वो अल्लाह मुझे यार जी पारत थई दिल में जा मालिक वो अल्लाह मुझे यार जी पारत थई यार जी पारत थई वो अल्लाह मुझे प्यार जी पारत थई दिल में जा मालिक वो अल्लाह मुझे यार जी पारत थई दिल में जा मालिक वो शमन किथां पियो वञी सुकल मिर्च ॾियणा हेॾे आ हेॾे किथां पियो वञी गुलू निभागा पोइ असांजी छोकिरे हाणे असांजो कम ई कोन थींदो यार मूंखे त इहा ख़बर कान्हे त को तूं कम लाइ वञी ऐं ॿियो पिनण सां ॿियो तोखे को कमु हूंदो आहे अंधो थियो
नज़र न पियो अचो पप्पू ॾे पियो वञो पूरो छाला पियो वञी पप्पू जे पुट जी शादी आहे निभागा तोखे ख़बर कान्हे पप्पू जो पुट हनीफ उनजी शादी आहे वो जेको ड्राइवर आहे भला तूं को फिक्र न कजे दर वटि वञी सेनानी वेही रहिजांइ जाम पैसा मिलंदई अल्लाह जो कसम ऐं ॿुध खैरा तला बि जाम मानी मिलंदई मुंहिंजे लाइ किराणो खई वञजांइ सॾु कोन्हे अदा निभागी सेठ जे करे हाणे समा किराणो त मिलंदई ई कोन बाबा तूं सावतो जो मुंड ॾे भागे जो उठ सही जोड़ीअ जो चंटो अरे मुंहुं ॾिठो अथई पंहिंजो ॼणो भित ते तओ टंगियो पियो आहे चङाई अॼु टेम ई न आहे अरे गुलू गुलू न कर कहना चङाई न कर कहना चङाई खुश आई छो सादा हालात न मिलियो आहे छा मां शहर का हाणे पहुंचा आखिर चाहते हुए अदा हालात नागन के वधे तुझे मुझे पैरन में खुशी जा कंगण विधा है गाल त कर छाजा कंगण कल बाबा खां तुझे मुझे संग जी हाँ कराई अथस फसल खां पोइ तू घोट थी गई ऐं मां कुआर अदा हालात मुझे थोड़ा मांगी लाए तो मुझे जिंदगी भर खर्च करे छॾींदा दुआ कर सारा जल्दी खेत फिरा ऐं तुझी मुझी शादी अदी बुधवा तो चाचे मुराद अली कोमल जो संग सारंग खे ॾिनो आहे हाँ ता ये सॼो कम त अदा हालार कयो आहे अदी दुआ कर तुझी शादी का शरीफ छोकरे सां करायो अदा मूंखे शादीअ जी कहिड़ी ज़रूरत आहे ज़रूरत भेण इहो तुंहिंजो हक़ आहे इहो मुंहिंजे मथां भार आहे जेको मूंखे लाहिणो आहे अदा तूं त अकेलो थी वेंदे मूंखां सवाइ तुंहिंजो आहे केरु जेको तोखे माने करे ॾींदो हिन घर जो कमकार केरु कंदो मर्द पहाड़ हूंदा आहिनि छड़े जो हर जॻह ते घर हूंदो आहे अदा छा तोखे मुंहिंजी सिक न लॻंदी तुंहिंजे जहिड़ी तूं शादी करे हली वेंदीअ उन ॾींहुं घर जे आंगण ते ॿोहारो न ईंदो ऐं मां तुंहिंजा ठहियल पेर ॾिसंदुसि